और मैं हूं तपेश जैन और मोर साथ में श्री जयकिशोर पांडे जी हे। ध्यान साधना बहुत करथे और धर्म कर्म और भक्ति भाव ओकर जीवन में बहुत सारा रचे बसे हे। स्वर्गीय विजय कुमार पांडे हमन मन जानथन, घर द्वार फिल्म बनाए रहिस हे छत्तीसगढ़ी के, वो समय में बनाए रहिस हे जब छत्तीसगढ़ राज नहीं बने रहिस हे और फिल्म बनाना बहुत कठिन काम रहिस हे। मोहम्मद रफ़ी साहब ओकर फिल्म में गाना गाइस, एकर अलावा हरि ठाकुर जैसे साहित्यकार ओकर गीत लिखिस, निरंजन तिवारी, और बहुत सारे अतेक इतिहास हे कि वो हा स्वर्णिम इतिहास कहे जाथे। आज जयकिशोर पांडे वैसे तो बहुत लिखथे पढ़थे, स्वांतः सुखाय के लेखन हे। बहुत पहले वो नवधा रामायण, जसगीत और सेवा गीत के कार्यक्रम में लगातार जात रहिस हे। आग्रह करिन ओला कि महाराज कृपा करो और अपन जसगीत ला, तो एक देशभक्ति से परिपूर्ण अंग्रेजन के जो अत्याचार रहिस हे, ओला याद करके गीत लिखिस हे। महाराज, आप मन के मुख से हमन मन गीत के सुनना चाहत हन वाला। तो लेवो, मैं ये गीत ला भारत माता के चरण में अउ हमर भारत माता के लाडला सपूत जेमन अपन प्राण के आहुति दिस, ओकर चरण म सादर समर्पित करत हौं। भारत भुइयां हो मोर सोन चिरैया, भारत भुइयां हो मोर सोन चिरैया, भारत भुइयां हो। सुभाष शेखर भगत मंगल तोर कोरा मा आइन, तोर कोरा मा आइन। चरण के सेवा करत मैया छाती म गोली खाइन, छाती म गोली खाइन। तोर कोरा मा सुत गिन मैया, तोर कोरा मा सुत गिन मैया, सुग्घर निर्मल छैया, मोर सोन चिरैया, भारत भुइयां हो, मोर सोन चिरैया, भारत भुइयां हो। अंग्रेज रूपी शुंभ निशुंभ हा भुइयां म पाँव जमाइन, भुइयां म पाँव जमाइन। रक्त बीज अउ चंड मुंड फेर लहू के धार बोहाइन, लहू के धार बोहाइन। लइका महतारी बहिनी रोवे, लइका महतारी बहिनी रोवे, ओकर कोन पुछैया, मोर सोन चिरैया, भारत भुइयां हो, मोर सोन चिरैया, भारत भुइयां हो। कतको के सिंदूर पोछा गे, बहिन के राखी रोवे, बहिन के राखी रोवे। दाई ददा के छैया छूट गे, बहिन के राखी रोवे, बहिन के राखी रोवे। दाई ददा के छैया छूट गे, जिए के आस टूट गे, जिए के आस टूट गे। सुन्ना राखी सुन्ना कलाई, आ, सुन्ना राखी सुन्ना कलाई, आंसू कोन पुछैया, मोर सोन चिरैया, भारत भुइयां हो, मोर सोन चिरैया, भारत भुइयां हो। वीर बहादुर बेटा मन हा अपन शक्ति लगाइन, अपन शक्ति लगाइन। नौ दुर्गा के रूप बना के अंग्रेजी राज मिटाइन, अंग्रेजी राज मिटाइन। जय किशोर हाथ जोड़ के, जय किशोर हाथ जोड़ के लागत हावय पैया, मोर सोन चिरैया, भारत भुइयां हो, मोर सोन चिरैया, भारत भुइयां हो, मोर सोन चिरैया, भारत भुइयां हो, भारत भुइयां हो। निश्चित रूप से कभी भारत जो है, छत्तीसगढ़, भारत जो है सोने की चिड़िया कहा जाता था। इतना धन धान्य एवं समृद्धि हमारे देश में थी, जिसका बहुत सारे आतंकी और आतताइयों ने इसमें लूट मार की और हम सबको आज गरीब देश जो देखने के लिए मिल रहा है, ये सारा धन लूट कर ले गए। ये कल्पना और इसके इतिहास को याद करके कि दुर्गा मैया के चरणों पे वीर बहादुर बने और हमारे देश को आज़ाद कराया। बहुत अच्छा लगता है कि इस तरीके के सेवा गीत के माध्यम से फिर से एक बार देशभक्ति का जज्बा जगाने का जो प्रयास है आपका, बहुत अच्छा है। मेरे साथ में नरेंद्र ठाकुर जी भी हैं, उनका, आंटू भैया का भी धन्यवाद। बोलिए भारत माता की जय।